हेलो स्टूडेंट्स जय जगन्नाथ पिला माने जो माने प्लस 3 पई अप्लाई करथिले सेमानकर फास्ट राउंड सिलेक्शन बा मेरिट लिस्ट 22 तारिख दिन आसिया जाउची एटा समस्त जानथिबो तो को मानकर सेथरे तमानकर ना आसीबो सिलेक्शन हेइथिबो कि नाही आ को माने एडमिशन करैको पड़िबो सब डिटेल्स कहबी तमे माने निजे केमिति चेक करि परिबो तमर आसीबो कि नाही केमिति जानिबो सब डिटेल्स रे एही वीडियो रे मु तमको लाइव करिके देखैबी तो एबे ही तमाने जान रख तमानकर आसीबो कि नाही आ को भूल लागी तमानकर आसिलानी सेटा भी कहबी जेमि तमे सेकंड राउंड पई जेंती तमानकर आसी जीवो जेमिति किछि भूल हबनी इजिली तमानकर जो ऑनर्स चाहतो से ऑनर्स तमानकर आ कॉलेज आसी बाहरी तो बतन देखिबा सिंपली तमे साम्स ओडिसा रे क्लिक करिवो सेही वेबसाइट वाला परे तमानकर डिग्री प्लस 3 ऊपर क्लिक करिवो तो क्लिक कला परे तमानकर एमते शो करिवो एठी किछि तमाने क्लिक करिवनी सिंपली तळु आसीबो तळु आसिला परे तम मानकर एठी लेखा दिबो कॉलेज वाइज कट ऑफ मार्क एठी तमाने क्लिक करिवो क्लिक कर देला एठी तो एठी तम माने कोन करिवो हमर पूर्व वर्ष हम देखिया को चाहिबा तो केते कोन कट ऑफ जाइतिला से अनुसार हम एनालिसिस करिया तमरो जो डिस्ट्रिक्ट तमे सेही डिस्ट्रिक्ट देई दबो देला परे तम मानकर देखो ये कॉलेज धन आम गोटे देखीदबा आम फास्टा देखीदबा आम तो फास्ट सिलेक्शन देखा तो ये शो पर तुम क्लिक कर देख एठी क्लिक कला परे देख तुम शो करुच्ची तुम जो सब्जेक्ट रे पकईथो धन तुम हिस्ट्री पकई कि पॉलिटिकल साइंस रे पकई कि फिजिक्स रे कि केमिस्ट्री रे जो थे भी तुम पकई था से सब्जेक्ट को तुम भलसे देख धन गोटे पिला केते पकईची हिस्ट्री पकईची केते पकईची हिस्ट्री पकईची देख ये हिस्ट्री पकईची तो हिस्ट्री पकईची जो देख तार फास्ट तमर दीटा जिन पिला देखिबो फास्ट देखिबो सब्जेक्ट माने ऑनर्स कोटा तुम पकईच को कॉलेज पकईच तारे को कास्ट तमर सेटा को भल भाबरे देखिबो एठी तमे धन देख तमर सब्जेक्ट पकईच कोन ओडिया पकईच ओडिया तमर को कैटेगरी तुम मानकर धन एससी एसटी की जहाँ भी जाऊँ तुम जेनेराल की जहाँ भी जाऊँ सेटा तुम देखिबो जेनेराल देख ये तुम 48% जाइछि कारण देख पूर्व वर्ष अपेक्षा एई वर्ष तो निहाती अधिक कटअप जीव कारण रिजल्ट तो एथर बहुत बढ़िया हेइछि आ बहुत पिला भी अप्लाई करछंती तो सेथि पई कटअप तो अधिक जीव तो से तुलन रे किछि कटअप अधिक धरिकी तमे एनालिसिस करिवो तो जेनेराल पिलांगर अधिक तो जीव निहाती धन एससी एसटी तुम एटी जाइछि कि एससीबीसी धन एससीबीसी धरि आमे 43 तुम धन एससीबीसी तुमार ओडिया ऑनर्स ए कॉलेज तुम पकईच धन 43% जाइछि फास्ट सिलेक्शन ने तो तमर मार्क अच्छी धन 50% अच्छी इजिली तुम ए कॉलेज रे पाई जिवो तुम मन चांस अच्छी पिलाने बहुत चांस तुम एटी रे पाई जिवो तो तुम मैंने जदि ताठू कम रखिच 43 टू कम रखिच पूर्व वर्ष तुलन 43 जहाँ ए वर्ष 43 जगह 45 भी जाइपारे कारण सब कॉलेज टी अधिक नब निहाती कारण सीट अल्प सीट मैक्सिमम सीट 16टा हेले सब्जेक्ट अनुसार अलग अलग धन 16टा सीट हेले तुम मानकर पिला तो अधिक पिला पकईथे से हिस्ट्री हो कि ओडिया हो से सीट थो ताठू अधिक पिला निहाती पकेबे तो एटा कटी कटी जीव कारण जो 16टा सीट दिया हबो से 16टा सीट जो पिला अधिक मार्क रखिदिए परसेंट रखिदिए से मानकु ही तांकर भितरे बंटा हेकी सीट को दिया जीवो आउ जो मानक बळियो सेटा सेकंड सिलेक्शन को देखा जीवो से माने पाइबे कि नै तो एमिति जदी त मन आर वर्ष कटअप जदी जेतिकी थिला ताठू अधिक अछि ताल तमे इजिली सेफ रे अछ तमानकर जो कॉलेज पके जदी फास्ट एटा पके तमानकर आसी जीवो किछि व्यस्त हो दरकार नहीं जदी ता तळो को अछि बिलाने ता तमरो चांस बहुत कम आसी पार न आसी पारे तो देन देखि आउडो कॉलेज रो मु तमानकु देखे दउची धन आमर देखे दउची गोटे भलो कॉलेज देखे दउची बाकी ऑटोनोमस कॉलेज मु देखे दउची देखो बाकी ऑटोनोमस कॉलेज नले मु भुवनेश्वर करके देखौची हमर उत्कल यूनिवर्सिटी करके देखौची देखो आमे बतन देखिबा हमर आसुची हरी खोर्धारे आमे पकेले खोर्धा डिस्ट्रिक्ट तो बतन एठी आमे पकेबा उत्कल यूनिवर्सिटी बतन पकेबा भलो बड़ यूनिवर्सिटी हमर
ତ ତାହେଲେ ଦେଖିବା ଉତ୍କଳ ୟୁନିଭର୍ସିଟିର କେତେ କଣ ନଉଛି ଏଠି ଦେଖିବା ଆମେ। ତମେ ଏମିତି ସିଲେକ୍ଟ କରିବ ଯୋଉ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ତମେ ସେଇ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଦେଖିବ ତମେ, କାରଣ ଆପ୍ଲାଏ ବେଶୀ ତମେ ଜାଣିଥିବ ନା। ତ ଏଠି ଦେଖ ଉତ୍କଳ ୟୁନିଭର୍ସିଟି ପକା ହେଲା। ତ ଆଉ ସବୁ ତ ତମର ଆମର ଠିକ ଠାକ ଅଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଶୋ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବା। ଦେଖ ଏଠି ଶୋ ଉପରେ ଆମେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଦେଖ କେମିତି ଆମର ଦେଖଉଛି। ଏଠି ଦେଖ ଆର୍ଟ୍ସ ଏଠି ଆସିଲା। ତାପରେ ଏଠି ତମର ନେକ୍ସଟ ମାରିବ, କ୍ଲିକ୍ କରିବା ଆମେ ନେକ୍ସଟ ଉପରେ। କ୍ଲିକ୍ କଲେ କଣ ହଉଛି ତ ଦେଖ ତମେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ତମମାନଙ୍କର ଏମିତି ଶୋ କରିବ। ଦେଖ ଏଠି କେତେ କଣ ନେଇଛି ଭଲସେ ଦେଖେଇ ଦଉଛି। ଏଠି ତମମାନଙ୍କର ଦେଖ ଫିଜିକାଲ ସାଇନ୍ସ, ତମମାନଙ୍କର ଫିଜିକ୍ସ ରେ ଏଇଠି ଦେଖ ଜେନେରାଲ ପିଲାମାନଙ୍କର ଏତିକି ନିଆ ହେଇଛି। ତାପରେ ଏନି ତମେ କରିକି ଏମିତି ଦେଖିପାରିବ ଏଇଠି ସାଇଡ ରୁ। ତାପରେ କେମିଷ୍ଟ୍ରିରେ ଦେଖ କେତେ ଯାଇଛି 46% କେତେ ଯାଇଛି। କାରଣ ତମେ ଯଦି ପକେଇଥିବ ଭଲ ଭଲ ୟୁନିଭର୍ସିଟି ହେଇଥିବ, ଭଲ କଲେଜ ହେଇଥିବ, ତ ତାହେଲେ ତମମାନଙ୍କର କଟଅଫ ତ ଅଧିକ ଯିବ, କାରଣ ଏଥର ରେଜଲ୍ଟ ଯେହେତୁ ଅଧିକ ଭଲ ହେଇଛି। ଆଉ ରହିଲା ତମେ ମାନେ ଯଦି ତା ଉପରକୁ ରଖିଛ କଟଅଫ ଦେଖିବ, ତା ଉପରକୁ ଯଦି ରଖିଛ ତମମାନଙ୍କର ଆସିଯିବ। ସେ କଲେଜ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ କଲେଜ ପୁରା ଯାଇକି ଦେଖିବ ଏମିତି ମାନେ ଆନାଲିସିସ୍ କରିକି। ଯଦି ତମମାନେ ତା ଉପରକୁ ଅଛି ଯେ ଯୋଉ 5-6ଟା କଲେଜ ପକେଇଛ, ତ ଜାଣିଯିବ ଏଇ ଭିତରୁ ତମମାନ ଯଦି ଏଇ 5-6ଟା କଲେଜ ଭିତରୁ ତମମାନଙ୍କ ତା ଉପରକୁ ଅଛି, ତାହେଲେ ତମମାନଙ୍କର ଆସିଯିବ। ଯଦି ନାହିଁ ତମମାନଙ୍କର ଆସିବନି ଫାଷ୍ଟ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟରେ। ତମମାନେ ଫ୍ଲୋଟ କିମ୍ବା ତମମାନେ ସ୍ଲାଇଡ ଅପସନ ତମ ରେଜଲ୍ଟ କିଛି ଆସିନି ତାହେଲେ ତମେ ସେକେଣ୍ଡ ମେରିଟ୍ ୱେଷ୍ଟ କରିବ। ୱେଟ୍ କଲା ପରେ ଆଉ ଯୋଉମାନଙ୍କର ଆସିଛି ସେମାନଙ୍କର ଅପସନ ଶୋ କରିବ, ଫ୍ରିଜ୍, ଫ୍ଲୋଟ, ସ୍ଲାଇଡ ଏସବୁ ଅପସନ ତାଙ୍କ ମାନଙ୍କର ମାନେ ଶୋ କରିଯିବ। ଆଉ ଯାହାର ଆସୁନି କିଛି ସେଇଟା ଶୋ କରିବନି। ତମେ ସେକେଣ୍ଡ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟକୁ ତମେ ୱେଟ୍ କରିବ, ସେଇଥିରେ ତମମାନଙ୍କର ଆସିଯିବ। ତମେ ଏମିତି କରିକି ତମେ ନିଜର ଚେକ୍ କରିପାରିବ। ଆଉ ଯାହାର ବି ଯାହା ଡାଉଟ୍ ରହୁଛି ତମେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ପଚାରି ପାରିବ। ଆଉ ରହିଲା ଗୋଟେ ଜିନିଷ ଫ୍ରିଜ୍, ସ୍ଲାଇଡ, ଫ୍ଲୋଟ ଏଇ ତିନିଟାକ ଯୋଉମାନଙ୍କର ମନପସନ୍ଦ କଲେଜ ଅନର୍ସ ପାଇଯାଉଛ ତମେ ସେଟା ଫ୍ରିଜ୍ କରିବ। ନହେଲେ ତମେ ଫ୍ଲୋଟ, ସ୍ଲାଇଡ ଅପସନ ଏଇ ଦିଟା ଭିତରକୁ ତମେ ବାଛିବାକୁ ପଡିବ। ଆଉ ତମେ ଯାହା ବି ଯୋଉ ତିନିଟା କରିବ ତମେ ଆଡମିସନ ମାନେ ପେମେଣ୍ଟ ବି କରିବାକୁ ପଡିବ ଆଗ, କାରଣ ପେମେଣ୍ଟ ନ କରିବ ତମର ଆଡମିସନ ରିଜେକ୍ଟ ହେଇଯିବ। ତ ସେଥିପାଇଁ ପେମେଣ୍ଟ କରିବାକୁ ତମମାନଙ୍କୁ ଆଗକୁ ପଡିବ, ନହେଲେ ତମମାନଙ୍କୁ ରିଜେକ୍ଟ ହେଇଯିବ। ଆଉ ଫ୍ଲୋଟ ଆଉ ସ୍ଲାଇଡ ଏ ଦିଟାଙ୍କ ଅପସନ ଚୁଜ କଲେ ତମମାନଙ୍କୁ କଲେଜକୁ ଯିବାକୁ ପଡିବନି। ତମେ ସେକେଣ୍ଡ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟକୁ ୱେଟ୍ କରିବ। ଆଉ ଯୋଉମାନଙ୍କର ଫାଷ୍ଟ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟରେ ଆସିଥିବ ହାରି, ତ ତମେ ଇଣ୍ଟିମେସନ ଲେଟର ଡାଉନଲୋଡ କରିକି ତମେ କଲେଜ ଯାଇକି ଆଡମିସନ କରିବ। କୋଉ କୋଉ ଡକୁମେଣ୍ଟ ତ ମୁଁ କହିଛି, ତାପରେ ଭିଡିଓରେ ମୁଁ ଗୋଟେ ପୂର୍ବ ଭିଡିଓରେ ମୁଁ କହିଛି। ଆଉ ଯାହା ବି ଯାହା ଡାଉଟ୍ ରହୁଛି ତମେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ପଚାରି ନିଅ, ମୁଁ ତାପରେ ଭିଡିଓ ଆଣିବି।